नमस्कार प्रणाम भैया लोग, हम राइटर धनेश दरकन स्वागत करते नहीं रहुआ लोग के अपन यूट्यूब चैनल में। तो हाँ भी आज हम लेके आगल बनी रहुआ लोग खातिर खेसारी जी के ट्रैक पे बहुत ही ज़बरदस्त सुहाग रात मैटर भैया लोग। पहले टिकियावा खाला धनी कैप्सूलवा खैया बाद में। तो हाँ भैया लोग यही ट्रैक पे बहुत ही ज़बरदस्त डुएट सॉन्ग लेके आल बनी भैया लोग, रहुआ लोग के बहुत पसंद आई। तो हाँ भैया एक बात और कहल चाहता नहीं कि अगर रहुआ सिंगर बानी सिंगर बनल चाहता नहीं तो हमारे चैनल से जुड़ जाए, कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहने भैया लोग। रहुआ लोग खातिर डेली नया नया मैटर लेके आते रहने भैया लोग। तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली या बेल आइकन के ऑल करके घंटी के दबा दी भैया लोग। तो चलिए भैया लोग बिना स्किप किए वीडियो स्टार्ट कर जाओ। तो हाँ भैया एक बात और कहतनी कि जौन जी लिखल बा उ लड़की है और जौन बी लिखल बा उ लड़का है भैया। तो चलिए रहुआ लोग के एक बार पहले पढ़ के बता देता नहीं भैया लोग। लड़की के बोल बा भैया लोग, बारह दम बाटे मोर सैया में, आदाटे टूटल बा पलंग लड़ैया में। ये दो बार आई भैया लोग। ओकरा बाद एगो छोटा सा कोरस रहिए जा, ई का कैल। फिर ओकरा बाद फिर लड़की के बोल बा भैया लोग, कवन खेला खेलैली ए राजा, खेलनी ना कबो कुंवार में। तो फिर लड़का के बोल बा भैया लोग, पहले दर्द तनी होखेला रानी, फिर मजा आवेला बाद में। ये दो बार आई भैया लोग। फिर लास्ट में एगो और छोटा सा बा, पहले दर्द तनी होखेला, ये लास्ट में एक बार आई भैया लोग। तो चली रहुआ लोग के डेमो का के सुना दी भैया, स्पष्ट हो जाई। अब बारा दम बाटे मोरा सैया हमें, रात टूटल बा पलंग लड़ैया में। का कहनी अब बारा दम बाटे मोरा सैया हमें, रात टूटल बा पलंग लड़ैया में। आ कवन खेला खेलैला ये राजा, खेलनी न कब कुआर में। तब पहले दर्द तनी हो खेला रानी, फिर मजा आवेला बाद में। अब पहले दर्द तनी हो खेला रानी, फिर आवेला मजा बाद में। अब पहले दर्द तनी हो खेला। तो अभी आई रहा मुखरा कैसा लगल भैया लोग, अच्छा लगल ना? तो एगो वीडियो के लाइक करी लोग भैया लोग। अब चलिए लोग चल जाओ फर्स्ट अंतरा में। तो चलिए भैया लोग एहू के रहुआ लोग के पहले पढ़ के बता दी भैया लोग, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो लड़की के बोल बा भैया लोग, हमारा देहिया के गैर तू तो मनल, कुछ ना राजा तू हमारा के जनल, प्यारी के नाशा में राजा तू आके, आरू जैसे देहिया के राते तू खनल। तो फेन एगो छोटा सा कोरस बा भैया लोग जा। फेन एक बाद लड़का के बोल बा भैया लोग, इहे मजा ह रानी शुरुआत के, काले जवन मजा ले लू तू रात, दोनों ओरी जब जुड़े ला तार हो, आवेला मजा जैसे पानी बरसात के। तो फेन लड़की के बोल बा भैया लोग, बहुते शरद बाटे राजा तोहरा सलाद में। तो फेन लड़का के बोल बा भैया लोग, पहले दर्द तनी होखेला रानी, फिर मजा आवेला बाद में। ये दो बार आई भैया लोग। फिर लास्ट में पहले दर्द होखेला, लास्ट में एक बार बा भैया लोग। तो चलिए लोग रहुआ लोग का डेमो गा के सुना दी भैया लोग, स्पष्ट हो जाए भैया लोग। हमारा दहिया के गर तू तमनला, कुछ न राजा तू हमारा के जनला, प्यार के नाशा में राजा तू आके, आरू जैसे दहिया के राते तू खनला। तो इहे तमाजा हरानी शुरुआत के, काल्हे जवन मजा ले लू तू रात के, दोनों बोरी जब जुड़ेला तारा हो, आवेला मजा जैसे पानी बरसात के। बहुत शरद बाटे राजा तोहरा सलाद में, अब पहले दर्द तनी हो खेला रानी, फिर मजा आवेला बाद में। अब पहले दर्द तनी हो खेला रानी, फिर मजा आवेला में। अब पहले दर्द तनी हो खेला। तो चलिए भैया लोग चल जाओ दूसरा अंतरा में भैया लोग। तो चलिए भैया लोग एहू के रहुआ लोग के पहले पढ़ के बता दे भैया लोग, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो लड़की के बोल बा भैया लोग, ऐसा न मजा ना बानी कबो पहले, जवन राते सूरज तू चिखैले, आ देखे कमर में हमारा दर्दिया, आ धड़कन धनेश तू तब 12 रोवैले।
तो जौन धड़कन धनेश भा नाम जौन भी लोग ई नाम हटा टाइम लोग, ई हमरे नाम भी लोग, ई नाम हटा टाइम लोग, बोले दोस्तों नाम हटा देम लोग, कोनो दिक्कत नहीं के भैया लोग। तो चलिए लोग शुरुआत कर जाता। फैन लड़का के बोल बा भैया लोग, पहले होखेला रानी परेशानी आ सबे के एके बा रानी कहानी, पूछी ल बतिया सहेली से अपना, मानी ल बात हम सच कहतानी। तो फैन लड़की के बोल बा भैया लोग, पूरा गोतल खैला ए राजा, मुँह डुबा के नाद में। तो फैन लड़का के बोल बा भैया लोग, पहले दर्द होखेला रानी फिर मजा आवेला बाद में, ये 2 बार आई भैया लोग। तो चलिए लोग रउआ लोग के डेमो गा के सुना दे, स्पष्ट हो जाए भैया लोग। आई ऐसा ना मजा ना बानी कबो पहले, जवाना रहते सूरज तू चिखैले, देखे कमर में हमारा दर्दिया, धड़कन धने से तू तबारा रोइले। क्या हो तो पहले हो खेला रानी परेशानी, सबे के यह के बारानी कहानी, पूछिला बतिया सहेली से अपना, मानिला बात हम सच कहतानी। आ पूरा गोहतल खैला ये राजा, मुँह डुबा के नाद में। आ पहले दर्द तनी हो खेला रानी, आ फिर मजा आवेला बाद में। आ पहले दर्द तनी हो खेला रानी, आ फिर मजा आवेला बाद में। आ पहले दर्द तनी हो खेला। तो उम्मीद करतन भैया लोग रउआ लोग के मैटर अच्छा लगल हो, अच्छा लगल तो एगो वीडियो के लाइक करी लोग भैया लोग, आ कमेंट का वीडियो के लाइक करी लोग, कमेंट करी लोग, शेयर करी लोग भैया लोग, आ कमेंट करके बताई लोग अगला गाना के पर लिखे के बा। अगर हमारे चैनल पर नया बनी तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली। तो चलिए मिले अगला वीडियो में, तब तक बाय, जय हिंद।